अवां सभिनी खे ख़बर आहे अॼु जे दौर में हर माण्हू जे हथ में हिकु एंड्रॉइड मोबाइल ज़रूरु हूंदो आहे ऐं हर माण्हू चाहींदो आहे त दुनिया सां गॾोगॾु पाकिस्तान जी जेके थींदड़ सूरत हाल ते ग़ौर कंदो आहे ऐं उन बाबति ॼाण रखण जी कोशिशि कंदो आहे अॼु असीं बि अव्हांखे पाकिस्तान जी सियासी सूरत हाल बाबति कुझु ॼाण ॾींदासीं ऐं सभ खां पहिरीं अव्हांखे गुज़ारिश कंदासीं जेकॾहिं अव्हां असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो तव्हां असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो दोस्तो हिन वक़्तु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जे सरबराह वज़ीराज़म इमरान ख़ान ख़िलाफ़ु अपोज़िशन तर्फ़ां जेका अदम एतमाद जी रिथ आंदी हुई आहे छा उहा कामयाबु या न थींदी उन बाबति हिन वक़्तु जेका हुकूमत जा ख़्यालात अपोज़िशन जेका हिन कहिड़े सफ़र में गुज़िरे पई उन बाबति कुझु ॻाल्हियूं कंदासीं हिन वक़्तु जेके हुकूमत सां इतिहादी जेके काफ़लीग हुजे बी ए पी हुजे या एम क्यूम हुजे उन जा कहिड़ा तासुर आहिनि उन बाबति बि कुझु अवांखे ॼाण ॾींदासीं सभ खां पहिरियों अव्हांखे ॿुधाईंदो हलां त पाकिस्तान पीपल्स पाटी पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ ऐं जमायत उलमा इस्लाम जेके मुतहदा मजलिस अमल वटि जेके हिन वक़्तु सीटूं आहिनि गॾाए सॾाए ऐं उन्हनि जा जेके इतादी आहिनि उहा हिन वक़्तु हिकु सौ ॿाहठि सीटूं आहिनि ऐं उन्हनि खे सिर्फ़ु हिन हुकूमत खे किराइण लाइ अदम इतमाद तहरीक खे कामयाबु करण लाइ सिर्फ़ु ॾह वोटनि जी ज़रूरत आहे हिन वक़्तु जेका पाकिस्तान तहरीकी इंसाफ़ जे सफ़न में बि अलीम ख़ान हुजे तोड़े जहांगीर तरीन हुजे उन ग्रुप जुदा एक्टिवेट थी वियो आहे धड़ाबंदी पाकिस्तान तहरीकी इंसाफ़ मां नज़र अचे उहा जहांगीर तरीन जी सूरत में अलीम ख़ान जी सूरत में अचे पई ऐं हाणे जेको उन्हनि सां गॾु इतिहादी आहे पाकिस्तान तहरीक इनसाफ़ सां हू बि किथे उन्हनि खां विछड़ंदे नज़र अचे पियो काफ़लीग जी ॻाल्हि कयूं त हू पंजाब जी वॾ वज़ारत लाइ कोशियुनि खे तेज़ करे पियो हू वॾ वज़ारत हासिलु करण लाइ पंजाब जी कंहिं बि सफ़ में वञण लाइ तयारु थी वियो आहे ऐं एम क्यू एम जी ॻाल्हि कयूं हू ज़रदारी खां पंहिंजी जेका आहे ॻाल्हि ॿोल खे वधाए छॾियो आहे ऐं जल्द हू बि अपोज़िशन में शामिलु थियण जा ख़दशात आहिनि ऐं वाज़े थी वियो आहे त पाकिस्तान तरीक़े इंसाफ़ जेको हिन वक़्तु मिलियन मार्च जो ऐलान कयो आहे इस्लामाबाद में हू हुनजी अपोज़िशन जी ॾिनल आदम इतमाद खां ॾिनल आहे ऐं हाणे हुन जूं जेको तासुरु आहे उहो पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो हिन वक़्तु वाज़े थी चुको आहे त हू अपोज़िशन जी हिन अदम एतमाद तहरीक खां डिॼी चुको आहे ऐं हाणे अपोज़िशन जी सरसरी ज़हर नज़र अचे पई जॾहिं त हिन शो हुजनि टॉक शो हुजनि मुख़्तलिफ़ जेके पाकिस्तान जा चैनल्स आहिनि मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं कयूं पियूं वञनि मगरि पाकिस्तान पीपल्स पार्टी हुजे तोड़े नवाज़ लीग

ऐं असां हिकिड़ी ॻाल्हि शेयर ज़रूरु कंदो हलंदुसि त हिन वक़्तु जेका पाकिस्तान जी सियासत खे चेंज करण में جو सीटुनि जो अहम किरदारु आहे उहो कहिड़ी के सीटुनि जो نمبر पहिरें नंबर हलंदासीं एम क्यू एम तरफ़ जंहिं वटि सत सीटूं आहिनि ऐं ॿियो नंबर आहे काफ़लीग ऐं बी एपी उन्हनि वटि पंज पंज सीटूं आहिनि सत्रहं सीटुनि जो जंहिं तरफ़ वञणु अदम एतमाद तहरीक में उहो खटे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ तरफ़ یہ वोट्स विया یہ नंबर विया त पाकिस्तान तहरीक इंसाफ़ इमरान ख़ान हिन अदम एतमाद रिथ खे नाकाम बणाइण में काफ़ी हदि ताईं कामयाबु ईंदो लेकिन कुझु सियासी मुबसरनि جو ज़रियनि जो चवणु आहे त काफ़लीग ऐं एम क्यू एम पाकिस्तान पीपल्स पाटी जे को चेयरमैन आसिफ़ अली ज़रदारी सां ॻाल्हियूं मुकमिल करे चुका छो त आसिफ़ अली ज़रदारी जेके उन वटि नंबर्स आहिनि उहे काड्स आहिनि पंहिंजे सीने ऐं छाती सां लॻाए चुको आहे ऐं उहो ॿुधाइणु बिना आख़िरी ॾींहं में खेॾणु चाहे थो वरी वञूं था त शहबाज़ शरीफ़ तरफ़ु हुन वटि बि नंबर्स आहिनि पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जा जेके रुकनि आहिनि पंजाब जा उन्हनि शॉर्टी घुरी आहे त अॻिते उन्हनि खे पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ जी टिकट ॾिनी वञे त जीअं उहे अगते पंहिंजी सियासत में अहम किरदार अदा करे सघनि उन सबब जे करे उए बे पंहिंजा वोट अदम इतमाद तहरीक में अपोज़िशन के ॾियण लाइ तयारु आहिनि ऐं हिन वक़्त ताईं कंहिंखे बि कंहिं सूरत बाबति ऐं उन मुतालिक़ का ख़बर नाहे पई सघी त कार्ड कहिड़े तरफ़ वञी रहिया आहिनि ऐं इतिहादनि तरफ़ां इहो वाज़े कयो वियो त जेकॾहिं हू अपोज़िशन जे टोले में वेंदा त वज़ारतुनि तां इस्तीफ़ा ॾींदा लेकिन वज़ारतुनि तां इस्तीफ़ा अञां ताईं न मिली सघिया आहिनि ऐं जॾहिं त शेख रशीद तरफ़ां बि बयानु ॾिनो वियो आहे ऐं मुख़्तलिफ़ जेके हिन वक़्तु हुकूमत में वेठल मशीर वज़ीर आहिनि उहे काफ़लीग खे घटि वधि जा चई चुका आहिनि ऐं काफ़लीग बि हिन वक़्तु जज़्बात जज़्बाती हाल में ॾिसण में अचे पई जॾहिं त काफ़लीग हिन वक़्तु ज़रियनि खां मालूम थियो आहे त सभु खां वधीक आसिफ़ अली ज़रदारी खे वेझो सम्झनि था ऐं आसिफ़ अली ज़रदारी जे शुर्टी ते उहे हुकूमत ख़िलाफ़ पंहिंजो वोट ॾेई सघनि था ॿिए तरफ़ु अचूं था त एम क्यू एम जॾहिं त ज़रियनि खां मालूम थियो आहे त एम क्यू एम पंहिंजूं ॻाल्हियूं आसिफ़ अली ज़रदारी सां मुकमिल करे चुकी आहे ऐं चंद ॾींहंनि में उहा बि अपोज़िशन जे टोले में शामिलु थी वेंदी जॾहिं त आसिफ़ अली ज़रदारी जल्दबाज़ी करे पंहिंजा काड सभिनी साम्हूं नथो रखणु चाहे ऐं आख़िरि में नंबर गेम गेम चेंजर थी करे पंहिंजा खोले ऐं अदम इतमाद तहरीक खे कामियाबु बणाइण में ऐं पंहिंजो हिसो विझंदो वरी तव्हां ज़रियनि खां मालूम थियो आहे त हिन वक़्तु बी ए पी एम क्यू एम तरफ़ां गटिजोड़ कई वई आहे ऐं अदम इतमाद रिथ खे कामयाबु बणाइण लाइ या नाकाम बणाइण लाइ सलाह मशूरा हली रहिया आहिनि जॾहिं त जहांगीर तरफ़ां वाज़े जेको आहे उन ग्रुप तरफ़ां वाज़े बयानु ॾिनो वियो आहे त उहे हुकूमत न पर अपोज़िशन सां गॾु हलंदा जॾहिं त हिन वक़्तु पाकिस्तान जी जेका सियासी सूरत हाल ऐं सियासी जेका फिज़ा आहे उहा चेंज थी चुकी आहे जॾहिं त आसिफ़ अली ज़रदारी मौलाना फज़ुल रहमान शहबाज़ शरीफ़ अदम एतमाद रित खे कामयाबु बणाइण लाइ पंहिंजनि कोशनि खे तेज़ु करे छॾियो आहे जॾहिं त होॾां इमरान ख़ान तरफ़ां वरी मिलियन मार्च जे नाले सां डी चौक ते हिकिड़ो वॾो जलसो करण जो पूरो ऐलान कयो वियो आहे ऐं जॾहिं त मौलाना फज़ुल रहमान तरफ़ां टेवीह मार्च खां इस्लामाबाद तर्फ़ां लांग मार्च जो वरी हिकु भेरो ॿीहर ऐलान कयो सूरत हाल इहा नज़र अचे पई जेकॾहिं इमरान ख़ान जे हिसे में इहा कामयाबी हुजे हा हू डी चौक ते वॾो एतिजाज जलसो न ऐं सियासी मुबसरनि जो चवणु आहे त हिन वक़्तु इमरान ख़ान बोखलाट जो शिकार थी चुको आहे संदसि वज़ीर वाइड़ा थी चुका आहिनि जंहिं सबबु इहे वाज़े फिगर नज़र अची रहिया आहिनि इमरान ख़ान पंहिंजी पाटी जा नंबर बि हिन वक़्तु विञाए चुको आहे जॾहिं त इतिहादियुनि या मुख़्तलिफ़ पाटियुनि खां वोट वठणु बदिरां हू पंहिंजे नंबरनि खे बि मज़बूत न करे सघियो आहे ऐं अॼु गुफ़्तगु ते जेका ताज़ी सूरत हाल आहे ऐं जॾहिं त ॿुधायो वियो आहे त हिन हिन वक़्तु जेका अठेतालीह घंटा आहिनि पाकिस्तान जी सियासत जा सियासत जा तमामु अहम आहिनि सभिनी सियासी माण्हुनि जी हिन वक़्तु पाकिस्तान जी हलंदड़ फिज़ा में नज़रूं आहिनि त कंहिं तरफ़ वञे पई ऐं कंहिं तरफ़ पाकिस्तान जी सियासत हिन वक़्तु वञे पई जॾहिं त कुझु पार्टियूं जेके नंढड़ियूं आहिनि उहे हिन वक़्तु सियासी सूरत हाल खे बदिलजंदे ॾिसी उहे बि वैड़ाप जो शिकार थी चुका आहिनि त हिन वक़्तु सियासत कहिड़े तरफ़ वञे पई ऐं अपोज़िशन ऐं हुकूमत कंहिं कंहिं चूंडिजे उहे बि हिन वक़्तु थोरी परेशानी जो शिकारु आहिनि जॾहिं त आख़िर में वरी हिकु भेरो चवंदासीं जेकॾहिं तव्हां असांजे यूट्यूब चैनल तबीब न्यूज़ खे सब्सक्राइब नाहे कयो त प्लीज़ उनखे सब्सक्राइब कंदा